नेपाल भाषा टाइम्सया अमेरिका नेवाः खँल्हाबल्हा ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं हनेबहःपिं सकलें स्वकुमि भाजुपिं मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। जिपिं राजीव श्रेष्ठ, अनिल रञ्जित, मार्कण्डेय मानसिंह प्रधान, सुरेश किरण व जि प्रवीण ताम्राकार। थौं जिमिसं छिकपिनि न्ह्यःने प्रोफेसर डाक्टर नरेशमान बज्राचार्य नाप, वसपोल नाप इन्टरभ्यू खँल्हाबल्हा न्ह्याकेत्यना। थ्व जिमिगु 24 क्वःगु खँल्हाबल्हा ज्याझ्वः खः। वसपोलं नोभेम्बर महिनाय् नं थन वाशिङटन डिसी जिमित इन्टरभ्यू खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् ब्वति कयाः जिमित इन्टरभ्यू बियादिज्याःगु खः। थौं हानं थ्व पेन्डेमिक क्राइसिसयात कयाः वसपोल थन होली क्रस कलेज, म्यासाचुसेट्सय् बिज्यानाच्वंगु अवसर लाकाः जिमिसं अनलाइन इन्टरभ्यू कायेत्यना। आः वसपोलयात लसकुस याये हे त्यना। वन्दना गुरुजु। हजुर, मंगल जुइमा। छपिन्त थ्व नेपाल भाषा टाइम्सयात अनलाइन इन्टरभ्यू बीत छपिन्सं स्वीकृति बिया बिज्याःगुलिं छपिन्त यक्व यक्व हे सुभाय् बियाच्वना। छपिन्त थुके स्वागत नं यानाच्वना। आः थौं झीगु थ्व खँल्हाबल्हा ज्याझ्वःयात छगू मंगल पाठ यानाः थौंकन्हय् थ्व जुयाच्वंगु छगू भय, आतंक व त्रासया वातावरणयात शान्ति पाठ यानाः छगू चिहाकःगु पाठ याना बिज्यायेत इनाप यानाच्वना। ए, ज्यू। ये जङ्गमाश्चात्र तथैव स्थावरा, ते सर्वसत्त्वा सुखिनो भवन्तु। शास्तारमग्रं नरदेवपूज्यं, बुद्धं नमद्यास्तु इहास्तु स्वस्ति। ये जङ्गमाश्चात्र तथैव स्थावरा, ते सर्वसत्त्वा सुखिनो भवन्तु। शान्तं विराग्रं नरदेवपूज्यं, धर्मं नमद्यास्तु इहास्तु स्वस्ति। ये जङ्गमाश्चात्र तथैव स्थावरा, ते सर्वसत्त्वा सुखिनो भवन्तु। गणानामग्रं नरदेवपूज्यं, संघं नमद्यास्तु इहास्तु स्वस्ति। थ्व बुद्ध धर्म संघ वसपोलपिन्त वन्दना यानागु नापं बुद्ध धर्म संघयागु अनुभावं थ्व विश्व ब्रह्माण्डय् च्वंपिं सम्पूर्ण प्राणीपिं सकस्यां स्वस्ति जुइमा, मंगल जुइमा धकाः आशिका समेतं यानागु जुल। धायेगु खःसा तसकं हे छोटकरीं परित्राण पाठ क्वचाय्कागु जुल। सकस्यां मंगल जुइमा। आः छपिन्त जिं आः न्ह्यसः न्यनेगु पाखे वने। हजुर, ज्यू। थौं, आः थ्व गुगु थन आः थ्व पेन्डेमिक क्राइसिस, कोभिड-19 यागु थ्व भाइरसयागु प्रकोपं यानाः गुगु थन विश्वय् चाहिँ अशान्ति, थ्व 150, 160 देश स्वयाः अप्वः गुगु अप्वः देशय् चाहिँ संक्रमणया अवस्था जुयाच्वंगु दु। थ्व अवस्थाय् चाहिँ थ्व सान्दर्भिक किसिमं चाहिँ न्ह्यसः छु दु धाःसा, झीसं मेडिसिन बुद्ध धकाः चाहिँ थौंकन्हय् हलिंन्यंक हे थौंकन्हय् चाहिँ विभिन्न किसिमं थ्व प्रकोप वये न्ह्यः नं मनूतय्सं नां कयाच्वंगु दु, थुके प्रार्थना यानाच्वंगु दु। अले थ्व थुकियात चाहिँ बांलाक थुइकेगु हिसाबं छपिन्सं महेन्द्र संस्कृत विश्वविद्यालय चाहिँ फाउन्डिङ, बुद्ध धर्म दर्शनया विभागया फाउन्डिङ मेम्बर जुया बिज्यात, अथे त्रिभुवन विश्वविद्यालय चाहिँ बुद्ध धर्म दर्शनया फाउन्डिङ अध्यक्ष जुयाः नं छपिन्सं ब्वंका बिज्याये धुंकूगु दु। अले लुम्बिनी युनिभर्सिटी नं छपिं चाहिँ भाइस चान्सलर जुया, निवर्तमान भाइस चान्सलर जुया छपिं रिटायर जुया बिज्याःगु दु। छपिंके थ्व दक्वसिबें न्हापांगु प्रश्न छु धाःसा, मेडिसिन बुद्धयागु झीसं गय् यानाः लुमंकेमाः, वसपोलया विषयलय् छपिन्सं छुं धयादी। खुसी लगे जुल। आः छि प्रवीणजीं मेडिसिन बुद्ध धकाः नां कयादिल। छिं धाःथें यक्वसिनं थ्व स्यू जुइ नं फु, हानं गुलिगुलिसिनं थ्व विषयलय् मस्यू नं जुइ फु। अले थौंयागु सन्दर्भय् थौंकन्हय्गु कोभिड-19 यागु प्रकोपयागु सन्दर्भय् थ्व मेडिसिन बुद्धयागु विषयलय् चर्चा यायेगु साप हे सान्दर्भिक जू। थ्व मेडिसिन बुद्ध धयागु ला अंग्रेजी खँग्वः जुल। बौद्ध धर्म दर्शनय् अथवा बौद्ध धर्मय् छगू छु विश्वास दु ले धाल धाःसा शाक्यमुनि बुद्ध स्वयं ला बुद्ध जुया बिज्यात, वसपोल ऐतिहासिक बुद्ध जुया बिज्यात, झी सकस्यां नं स्यूम्ह मस्यूम्ह इतिहासय् दुम्ह बुद्ध जुल। नापं तुं बौद्ध धर्मय् बुद्धया, शाक्यमुनि बुद्ध सिकय् नं न्हापा नं मेमेपिं नं बुद्धपिं दु धइगु विश्वास दु। मात्र झी नेवाःतय्सं जक मखु, त विश्व ब्रह्माण्डय् गुलि नं बौद्ध अनुयायीपिं दु, गुलि नं अब सम्प्रदाय दु, यान दु, दक्वस्यां मानय् याः कि शाक्यमुनि बुद्ध ऐतिहासिक बुद्ध जुल, वयां नं न्ह्यः नं मेमेपिं नं बुद्धपिं दु धइगु खँय् झीगु तःधंगु हे विश्वास दु। व विश्वास झीसं आफै दय्कूगु मखु, स्वयं भगवान बुद्धं थ्व कना बिज्याःगु खः। गुयात इतिहासकारपिसं उइत मानय् मयाःगु भिन्नै खँ। ऐतिहासिक दृष्टिकोणं स्वयेबलय् वर्तमान समयत जक वं, वर्तमान व नकतिनि म्हिगः म्हिगः तिनि अथवा छुं वर्ष न्ह्यः अथवा इतिहासं मानय् याइगु खँ जक खँ ल्हाइ। तर बौद्ध धर्मय् दुने बुद्ध सिकय् न्ह्यः मेपिं नं बुद्धपिं दु धइगु तःधंगु हे विश्वास दु। हला, व नं भगवान बुद्धं कना बिज्याःगु आधारय् विश्वास यानागु जुल झीसं। स्वयं भगवान बुद्ध नं दीपंकर बुद्धया पालय् श्वेतकेतु धाःम्ह बोधिसत्व धाय्‌का जन्म जुयाः जि नं बुद्ध जुइ फयेमा धकाः प्रणिधान याःगुलिं वसपोल लिपा वयाः पारमिता पूर्ण यानाः बुद्ध जुया बिज्याःगु धइगु थ्व छगू युनिभर्सल बुद्धिस्ट अन्डरस्ट्यान्डिङ, बिलिफ खः। व अनुसार यक्व आपालं बुद्धपिं दु धइगु खँ प्रष्ट यानातःगु दु। व हे अनुसार विभिन्न बुद्धपिं मध्यय् छम्ह भैषज्य गुरु वैदुर्य नाम तथागत धइम्ह बुद्ध छम्ह दु। उयो नां थ्व का, पुराउ नां। भैषज्य गुरु वैदुर्य प्रभ नाम तथागत अथवा भैषज्य गुरु वैदुर्य धइम्ह बुद्ध। उइत छोटकरीं भैषज्य बुद्ध, भैषज्य बुद्ध धायेगु चलन का। व हे भैषज्य बुद्धयात अंग्रेजीं अनुवाद याःबलय् भैषज्य धइगु मेडिसिन जुल, बुद्ध धाःगु बुद्ध जुल। अले भैषज्य बुद्ध धायेगु चलन वःगु। आः थ्व भैषज्य बुद्ध धइम्ह झीथाय् नेपालय् साप हे चले जू। झीथाय् नेपालय् जक मखु, थ्व चाइना, जापान, कोरिया, गन गन चाहिँ नि थ्व बोधिसत्व, अवलोकितेश्वर, करुणामय, पिनौ चर्चा परिचर्चा यक्व जू। अन थ्व भैषज्य बुद्धयो नां तसकं हे प्रख्यात। धायेगु खःसा थौंकन्हय् वर्तमानय् नेपालय् सिकं नं चाइना, जापान, कोरिया थ्वयो अझ नं उलि हे प्रख्यात चाहिँ नि जुयाच्वंच्वंगु दु। अज्याःम्ह थ्व भैषज्य बुद्ध, अले भैषज्य बुद्धं प्रणिधान याना बिज्याःगु दु। अज्याःगु 12 गू वसपोलयो ततःधंगु प्रणिधान दु धकाः धाइ। अज्याःगु खँ सूत्रय् उल्लेख जुयाच्वंच्वंगु दु। अले व हे कथं चाहिँ नि भैषज्य बुद्धयागु मन्त्र, भैषज्य बुद्धयागु धारणी ब्वनेगु प्रचलन दु। व ब्वन धाल धाःसा निरोगी जुइ धइगु सामान्य थ्वयो बुझाइ खः। तर वास्तवय् थ्व धारणी व मन्त्रयो प्रयोग प्रमुख रूपं झीथाय् नेपालय् व विदेशय् वासः नये न्ह्यः व वासःयात थियाः व मन्त्र ब्वनेगु, धारणी ब्वनेगु, अले वासः नयेगु अज्याःगु पति प्रचलन। उलि जक मखु, झीथाय् नेपालय् वैद्यपिन्सं वासः दय्‌की, वासः दय्‌के धुंकाः अले भैषज्य तथागतयागु मन्त्र धारणी ब्वनाः व वासःयात शोधन यायेगु, धार्मिक भाषां शोधन यायेगु, मेगु प्राविधिक शब्दं धायेगु खःसा पूत यायेगु, वासःयात पूत यायेगु धकाः धाइ। थुकथं थ्व भैषज्य तथागतयागु धारणी मन्त्र प्रयोग याना वयाच्वंच्वंगु दु। आः थज्याःगु धारणी, थज्याःगु मन्त्र आःयागु कोभिड-19 यागु प्रकोपया अवस्थाय् नं झीसं दुनुगलंनिसें विश्वास यानाः थ्व भैषज्य तथागतयागु धारणी मन्त्र ब्वनेगु सान्दर्भिक हे जुइ। व ब्वनाः नोक्सान ला छप्ति हे मरु। फाइदा जुइगु ला सम्भावना दु। गुरुजु, थःपिन्सं आः थ्व मन्त्रयात छकः पाठ याना बिज्याये ला कि थ्व चिहाकःगु खःसा, छगू मन्त्र छगू थ्व हे भैषज्य तथागतयागु मन्त्र छगू ब्वना बिज्याये। आः थ्व मन्त्रया, थ्व सूत्रया यात्रा जुल। आः थ्व गन ओरिजिन जूगु खः, व ओरिजिन जुयाः लिपा चाहिँ नेपालय् ला दुगु जुल। भैषज्य वैदुर्य प्रभ नाम तथागत महायान सूत्र धइगु अज्याःगु ग्रन्थ दु। व ग्रन्थ चाइनिज भाषाय् नं दु, मेमेगु भाषाय् नं थ्व उपलब्ध दु। अले थ्व सूत्रया यात्रा जुल, प्रचार प्रसार जुजुं वंबलय् थ्व निगू स्वंगू तरिकां थ्व मन्त्र ब्वनेगु प्रचलनय् वयाच्वंच्वंगु दु का। आः उकी मध्ये जिं ब्वना न्यंके नि का। ॐ नमो भगवते भैषज्यगुरु वैडूर्यप्रभ केतुराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय तद्यथा। ॐ भैषज्ये भैषज्ये भैषज्य समुद्गते स्वाहा। थथे यानाः नं ब्वनेगु चलन दु। हानं मेगु भतिचा ताःकःगु दु का। ॐ भैषज्ये भैषज्ये महाभैषज्ये भैषज्यराजे समुद्गते स्वाहा। हानं मेगु छगू नं दनि। ॐ भैषज्य भैषज्य महाभैषज्ये सुभैषज्य परम भैषज्ये स्वाहा। पहिला न्हापां ब्वनागु निगू चाइना, जापान, कोरिया तसकं हे प्रचलन थ्व। थथे ब्वनेगु। नेपालय् भतिचा ताःकः का। ॐ भैषज्ये भैषज्ये महाभैषज्ये सुभैषज्ये परम भैषज्ये स्वाहा धकाः झीथाय् नेपालय् ब्वनेगु चलन। गुरुजु, आः थ्व जिं स्वयेबलय् थ्व तसकं हे आः सन्दर्भय् चाहिँ झीसं चाहिँ मेडिसिन बुद्धयात लुमंकीगु, पाठ यायेगु व गुण लुमंकीगु, थ्व चाहिँ तसकं हे बांलाःगु खँ जुल। झीगु सुरुवात चाहिँ तसकं बांलाःगु जुल। आः जिगु आः थ्व मेगु न्ह्यसःपाखे वने। आः मेगु न्ह्यसः छु धाःसा धर्म धइगु थ्व छु खः, थ्व खँ जिमिसं बारम्बार हे न्यनाच्वना पाहांपिं नाप। हानं छकः न्यने, थ्व थुकिं चाहिँ यक्व खँ अझै यक्व हे क्लियर जुइ धकाः चाहिँ जिमिसं न्यनाच्वनागु खः। धर्म छु खः व धर्मयागु स्वास्थ्य नाप छु सम्बन्ध दु? आः स्वास्थ्य बांलात कि सुख नं जुइ, अय्‌जुयाः धर्म व स्वास्थ्य छु सम्बन्ध दु? तर दक्वसिबय् न्हापां न्ह्यसः चाहिँ धर्म छु खः? उके चाहिँ, उके बारे छकः चिहाकःगु व्याख्या। धर्म शब्द ला जम्मा निगः त्याः खः, धर्म धायेबलय् छगः निगः, अले रेफ नाप तयेबलय् बागः निगः त्याः खः, सारबी आखः, जम्मा निगः त्याः खः धर्म धइगु शब्द हला। अले तथें व्यापक प्रचारपति शब्द खः। आः थ्व शब्दयात अर्थ यायेबलय् सन्दर्भ त्वके यायेमाः। छु सन्दर्भय् धर्मया अर्थ लगे यायेगु, व झीत स्पष्ट जुइमाः। अंग्रेजीं धायेगु खःसा कन्टेक्स्ट। आः थौंकन्हय् विधाय् न्हूगु विधा चले जूगु दु, कन्टेक्स्चुअल स्टडी। छुं नं स्टडी यायेबलय्, अध्ययन यायेबलय्, अनुसन्धान यायेबलय् छु कन्टेक्स्टय् यायेगु हं, गज्याःगु कन्टेक्स्टय् थुइत अर्थ छ्यायेगु हं धइगु चाहिँ नि तसकं महत्त्वपूर्ण जुइ। आः झी प्रवीणजीं न्यनादीगु धर्मया अर्थ न्यनादिल, छु कन्टेक्स्टय् छिं न्यनादीगु थें च्वं? जिं न्यनाच्वनागु चाहिँ धर्म धकाः धायेसाथं थौंकन्हय् न्हू जेनेरेसन चाहिँ, न्हापा चाहिँ मनूत स्कुल कलेज वनेबलय् धर्मयागु अध्ययन जुइ, तर आः स्कुल कलेजय् स्वयाः नं पिने मनूतय्‌सं धर्म धइगु सीकेत पिने सीकेमाः। अथे जुयाः चाहिँ धर्म धायेसाथं झी विभिन्न धर्म दु, तर धर्म चाहिँ झीसं छु सीका कायेगु, धर्म चाहिँ झीसं ज्ञान छु, झीत छु ज्ञान बी, नलेजया हिसाबं व कन्टेक्स्टय् चाहिँ धर्म। संसारय् यक्व विभिन्न किसिमया धर्म दु धाल नि। व धायेगु स्वयेबलय् आः संसारय् बौद्ध धर्म दु, हिन्दू धर्म दु, जैन धर्म दु, क्रिश्चियन धर्म दु, मुस्लिम धर्म दु। चले जूगु थ्व जुल, अझ झीसं मस्यू मेमेगु नं चिकिचिकिधंगु धर्म नं दु जुइमाः। थ्व धायेबलय् छु धाःसा थन थाय् धर्म धइगु छगू समाजं, व्यक्तिविशेषं व समाजं, अझ व्यक्तिविशेष त्वःता समाजय् का, थ्व बृहत् समाजं, तःधंगु समाजं गज्याःगु चिजय् विश्वास तयेतल, व विश्वासयात थन धर्म धाःगु धइगु अर्थ थुइके माल। व हिसाबं बौद्ध धर्म धइगु छगू दु, हिन्दू धर्म धइगु दु, क्रिश्चियन धर्म दु। थ्व धर्मय् एक आपसय्, थ्व धर्म नितान्त फरक, छगू धर्म मेगु धर्मलिसे फरक। थ्व किसिमं थ्व थुइके माःगु खँ दत। आः थन थाय् लगे चाहिँ नि बौद्ध धर्मया विशेषता छु धकाः बरु धाये जी थें च्वं का। खः। बौद्ध धर्मया विशेषता मधासे धर्म धइगु छु खः धायेबलय् धर्म धइगु समाज दु, झी चाहिँ नि विश्वय् समाज दु, मानव समाज दु, विभिन्न मानव समाजं विभिन्न कालखण्डय् विभिन्न विश्वास याना वयाच्वंगु दु। अज्याःगु कथं हे चाहिँ नि हिन्दू धर्म उत्पन्न जुल, बौद्ध धर्म उत्पन्न जुल, जैन धर्म दइवल, क्रिश्चियन धर्म आदि दइवल। थ्व छगू समाजं याःगु विश्वास अय् जक धायेगु जुइ। अय् जक धयां चाहिँ नि धर्मयात उलि मनूतय्‌सं बांलाःगु दृष्टिं मस्वये फु। आः थ्व छगू पुलांपिनिसं विश्वास का, थ्व आस्थाया खँ का, विश्वासया खँ का धइगु जुइ फु। आः अय्‌नं जक कयां थुइकां चाहिँ नि मगाः ला। आः थ्व धर्मयागु चाहिँ स्वास्थ्य नाप विशेष आः झीसं चाहिँ थ्व क्राइसिसं यानाः चाहिँ विशेष चाहिँ आः थौंकन्हय् मनूतय् इकोनोमी स्वयाः नं स्वास्थ्य दक्वसिबय् तःधंगु जुयाच्वन, समाज स्वयाः नं दक्वसिबय् तःधंगु। दक्वसिया चाहिँ च्यूताःया विषय स्वास्थ्य जूगुलिं धर्म व स्वास्थ्य चाहिँ सम्बन्ध गु किसिमं झीसं धर्म व स्वास्थ्य सम्बन्ध प्रवेश याये न्ह्यः आः थन थाय् लक झी निम्हगु खँ ल्हानाच्वना, झी अडियन्स, भ्युअर्सपिसं स्वयाच्वनाच्वंगु दु, वय्कःपिन्त छु अनुरोध यायेमाःगु दु धाःसा, आः नेपालभाषा टाइम्स थ्व प्रवीण व जिगु खँ ल्हानाच्वनागु धर्म दु, व धर्म थन थाय् लक आःयात बौद्ध धर्म धकाः थुइकादिसँ। बौद्ध धर्म व स्वास्थ्य नाप छु सम्बन्ध धइगु खँ ल्हायेत्यना धकाः छकः थुइकादिसँ। आः थन थाय् लक धायेगु बौद्ध धर्मया अर्थ व खः कि व मात्र विश्वास, आस्था व विश्वास मखु। थन थाय् लक बौद्ध धर्म धइगु व खः कि गुगु धर्म अनुसारं थ्व धयातःगु दु कि थ्व संसारय् गुलि नं वस्तु धइगु दु, व चाहे निर्जीव वस्तु जुइमा, या त जीवित वस्तुया छाय् थम्ह जुइमा। थ्व दक्वयात धर्म धइगु शब्दं छ्यलादितःगु दु का। जिं हानं छकः दोहोरे याये, थ्व विश्व ब्रह्माण्डय् गुलि नं निर्जीव वस्तु दु, अले सजीव वस्तु दु। अझ अंग्रेजीं धायेगु खःसा मोबाइल बिइङ्स, सरी, लिभिङ बिइङ्स व नन लिभिङ बिइङ्स। लिभिङ बिइङ्स व नन लिभिङ बिइङ्सयात बौद्ध धर्म दर्शनय् धर्म धायेगु चलन का। छगू चिचाहाकःगु ब्वना न्यंके, ये धर्मा हेतुप्रभवा धइगु अन गाथा दु। थन थाय् लक छु धाःगु धाःसा, थ्व विश्व ब्रह्माण्डय् गुलि नं वस्तुत दु, जीव निर्जीव, व दक्व धर्म खः। थज्याःगु धर्म धइगु हेतुद्वारा उत्पन्न जुइ। अले हेतुद्वारा हे थ्व दक्व वस्तु मदया वनी। थ्व थज्याःगु हेतुद्वारा हे थ्व दक्व वस्तु दया वइ व हेतुद्वारा हे दक्व मदया वनी धइगु खँ कना बिज्याःम्ह मेपिं सुं हे मखु, वसपोल शाक्यमुनि बुद्ध खः धइपति छगू गाथा दु का। ये धर्मा हेतुप्रभवा हेतुस्तेषां हि तथागतो ह्यवदत्तेषां च यो निरोधो एवंवादी महाश्रमण धइगु छगू गाथा दु। थ्व गाथां छु धयाच्वंगु दु? भगवान बुद्ध धइम्ह अज्याःम्ह गुम्हेसिनं थ्व विश्व ब्रह्माण्डय् गुलि नं वस्तु, सजीव व निर्जीव वस्तु दु, थुपिं दक्वं धर्म, थुपिं दक्व फुक्क हे हेतुद्वारा उत्पन्न जुइगु खः, हेतुद्वारा हे निरोध जुयावनीगु खः धकाः भगवान बुद्धं हेतुवाद सिद्धान्त कना बिज्याःगु दु। उइत चाहिँ नि law of cause and effect धकाः नं धाइ। अले उइत हानं प्रतीत्य समुत्पाद सिद्धान्त नं धाइ, law of cause and law of dependent origination धकाः नं धाइ। हो, थन धायेगु खः नियमयात धर्म धाःगु दु का। गज्याःगु नियम? संसारया नियम, थ्व प्रकृतिया नियम। व प्रकृतिया नियम छु खः? थ्व विश्व ब्रह्माण्डय् गुलि नं वस्तु दइ, व हेतुद्वारा उत्पन्न जुइ, कारण सहितं उत्पन्न जुइ, कजं थ्व उत्पन्न जुइ। अले थ्व दक्व हानं निरोध नं जुयावनी धइपति सिद्धान्त। व सिद्धान्त अनुसारं झीसं धर्मयात थुइकेमाः। बुद्ध धर्म व आम तसकं बांलाःगु व्याख्या खः। आः थुकित झीसं आः थौंकन्हय् थ्व हे क्राइसिसया हिसाबं चाहिँ स्वास्थ्य लिसे स्वास्थ्य। दकलय् न्हापां छु सीके माल धाल धाःसा थ्व कोरोना भाइरस गु वःगु दु, वया कारण दु। थ्व कोरोना भाइरस धइगु सुं नं भगवान, ईश्वर, आत्मा, परमात्मा तं चायाः प्रकोप जुयाः वं झीत श्राप ब्यूगु मखु। थ्व सुं नं दैवी प्रकोप मखु। द्यःपिन्सं थ्व रोग दय्काः झीत ब्यूपति मखु। थ्व कारण दु, व कारण खः, व कोरोना भाइरस धइगुपति नां झीसं आः बिल का। व भाइरसं यानाः जूगु। हानं व भाइरस गय् जुयाः उत्पत्ति जुल धायेबलय् उइ नं कारण दइ का। थुकथं कारणद्वारा थ्व जूगु जुल। आः वय् थज्याःगु थ्व रोग वसेंलि थ्व रोगया हानं सदां उइ नित्यता मदु। झीगु धन सम्पत्ति, झीगु उमेर जक अनित्य मखु। थ्व भाइरस नं अनित्य हे खः। थ्व रोग नं अनित्य हे खः धइगु खँ झीसं थुइकेमाः। छुकिया आधारय् थुइकेगु? भगवान बुद्धया शिक्षा व धर्मया आधारय् थुइकेगु। व हेतुद्वारा उत्पन्न जूगु खः। हानं उइ निरोध नं जुइतिनि। व निरोध गबलय् जुइ धाःसा उइ हेतु मानि का। अब हेतु पत्ता लगे यायेगु ज्या झीसं यायेमाः। गथे कि रोग उत्पत्तिया हेतु पत्ता लगे यानाः कोरोना भाइरस, कोरोना 19 धकाः नां बिल। अय् धाःथें यो चाहिँ नि उपाय दु, व उपाय नं लुइके माःगु दु। उपाय लुइके धुने व अले थ्व निदान जुइ। अले व उपाय असम्भव खः ला? मखु, असम्भव मखु, सम्भव। छाय् सम्भव धाःसा उत्पत्ति जुसेंलि विनाश मजुसे मगाः। दुगु चिज मदये वं वनी व। अय्‌जूगु निंतिं थ्वया नितान्त थ्वया चाहिँ नि 100% थ्वया उपाय दु धइगु खँय् झीसं विश्वास यायेमाः। थुकथं झीपिं न्ह्याःवने माःगु दु। आः अनं वनाः चाहिँ नि थ्व नियमयात थूसा झीसं चाहिँ नि नियमयात त्वःता यायेगु ज्या याइ मखु। नियमयात त्वःता मयाःसा तकं झीपिं दुर्घटनाय् लाइ मखु। अथे धइथें कोरोना भाइरसया चाहिँ नि उत्पत्तिया चाहिँ नि कारण झीत पत्ता लगे यायेमाःगु दु। कारण पत्ता लगे याये धुनेवं भविष्यय् झीसं अज्याःगु कारण चाहिँ नि यात चाहिँ नि मदय्केगु, अज्याःगु पति इन्भाइरोमेन्टै क्रिएट मयायेगु पति झीसं यायेमाः धइगु थुकिं तःधंगु शिक्षा बी। अनंलि वनालि अले झीगु स्वास्थ्य धइगु नं अथे हे। झीगु स्वास्थ्य नं झीसं चाहिँ नि स्वतः चाहिँ नि थुइत स्वच्छ याना तइते धयां अथें फइ मखु। थुइ नं स्वास्थ्यया नं चाहिँ नि कारण सहित हे झी रोगी जुइगु खः। अले व कारणयात थुइके धुनेवं वया ठीक विपरीत झीसं व्यवहार याये धुनेवं अले झीगु रोग नं निदान जुइगु खः। अले आः अन्धालक झीसं थुइके सीके माःगु खँ छु ले धाल धाःसा, थ्व स्वास्थ्य दय्केगु गय् याना। स्वास्थ्ययात दय्केत विभिन्न उपाय दु। स्वास्थ्य चिकित्सकपिन्सं छगू प्रकारं धाइ, खला, थेरापिस्टतय्सं मेखतं नं धाइ, व दक्वं हे भ्यालिड, व दक्वं हे अत्यन्त महत्त्वपूर्ण। अब नाप नापं स्वास्थ्य दय्केगु छगू मेगु महत्त्वपूर्ण खः, झीगु मन। झीगु मन बल्लाःसा स्वास्थ्य बल्लाइ, मन बमलाःसा स्वास्थ्य बल्लाइ मखु। अकिं थ्व मनयात बल्लाकेमाः धइगु खँ नं झीसं थुइकेमाः। त हरेक चिजय् मनं चाहिँ नि निर्देशित जुयाच्वंच्वंगु दइ। अले मन बल्लाःसा स्वास्थ्य बल्लाइगु तःधंगु सम्भावना। मन बमलाःसा स्वास्थ्य ला याकनं याकनं हे डिटोरिएटेड जुयावनी। अय्‌जूगुलिं व मन बल्लाकेमाः धइगु खँ नं भगवान बुद्धं हे कना बिज्याःगु पति चिज खः थ्व। मनोपुम्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया धइगु गाथा दु। उकिं मनया महत्त्वयात उजागर यानाच्वंच्वंगु दुसा नापं आः थज्याःगु मनयात झीसं रक्षा यायेमाः। आः अज्याःगु मनयात रक्षा यायेगु विभिन्न तरिका दु का बौद्ध धर्मय् दुने नं। दकलय् न्हापां ला राग, द्वेष, मोह, माया, थें थें पति अकुशल कर्म धकाः अकुशल कर्म त्वःतेमाःगु दु। गुलि गुलि अकुशल कर्म यात उलि उलि माइन्ड चाहिँ नि प्रदूषित जुयावनी। गय् झीसं लखय् फोहर वांछ्वयेबलय् लः फोहर जुयावं थें झीगु मनय् दुने आपालं हे अज्याःगु वस्तुत दुहां वइगु दु, व इन्टेक जुइगु दु। व कारणं यानाः झीगु स्वास्थ्य बल्लायेगु सट्टा झीत रोगी यानाबीगु दु। अकिं अज्याःगु खँ थुइकालि अज्याःगु राग, द्वेष, मोह, काम, क्रोध, लोभ आदि इत्यादि का नि थज्याःगु दक्व फुक्कयात पन्छ्या यायेगु, मदय्के छुइ, दुगु चिज नं मदय्केगु, दये मरु चिजयात हानं उत्पत्ति हे मजुइमा धकाः उइत रोके याये फय्केगु, उइत धाइ प्रहाण धकाः धाइ का। प्रहाण याये फय्केगु। अय्‌जुल धाःसा झीगु मन चाहिँ नि स्वस्थ जुइ, स्वच्छ जुइ। अय्‌नं चाहिँ नि धर्मया नं वास्तविकता थुइके माल, विषयवस्तुया नं थुइके माल, विषयवस्तु उत्पत्ति व विनाश जुइगु कारण नं थुइके माल। व कारण थुइके धुनेवं ला, अले झीपिं गय् यानाः उकिं बचय् जुइगु धइगु खँ ला, वे आउट, लँपु वये वइ। नाप नापं अले मन दकलय् तःधंगु चिज खः, मनयात रक्षा याये फय्केमाः धइगु पति सिद्धान्तयात थुइका सीका झीसं प्रयत्न यात धाल धाःसा मन नं बल्लाइ। थुकथं धर्म व मनयात झीसं स्वया। गुरुजु, आः थ्व झीसं गु थ्व छपिन्सं व्याख्या यानाबिज्याल, थुकिं चाहिँ, थुकित बांलाक न्यन धाःसा जिं स्वयेबलय् जिमि झी आः नेपाल भाषा स्वयाच्वनादीपिं सकलें भाजु मय्‌जुपिन्त चाहिँ यक्व हे ग्वाहालि जुइ। थ्व चाहिँ थ्व खँय् चाहिँ जिं स्वयेबलय् निकः स्वकः हे छपिं, झी भ्युवरपिन्सं न्यनाब्यूसा बांलाइ। अले आः जिं छगू, आः थ्व हे सम्बन्धी छगू स्वानाच्वना छगू क्वेसन यात। आः थन यक्व हे झीसं चाहिँ न्हिं न्हिं हे यक्व हे अपडेटत, हरेक मिनेटय् न्हू न्युजत वइच्वंगु दु, न्ह्यक्व स्वास्थ्य सम्बन्धी विभिन्न खँत वइच्वंगु दु। उकी मध्ये इम्युन सिस्टम धइगु चाहिँ छगू दक्वसिबय् झीगु शरीरं मखु कि झीगु इम्युन सिस्टमं थ्व रोगं कःपिं मनूतय्‌त नं इम्युन सिस्टम चाहिँ बल्लाःपिन्सं थ्व शरीरं स्वयाः नं इम्युन सिस्टम, गु सिस्टमं ल्वाइगु खः भाइरस नाप। अय्‌जुयाः चाहिँ झीसं धर्मया खँ ल्हायेबलय् थ्व इम्युन सिस्टम नाप नं छकः स्वाकाः गु किसिमं साधना या मन्त्र या छुं याःसा चाहिँ इम्युन सिस्टमत नं ग्वाहालि जुइ, छकः छपिन्सं उकी बारे छगू चिहाकः छगू धयाबिया। इम्युन सिस्टमयात नेपाली खँग्वः छ्यलेगु जुल धाःसा अथवा संस्कृत शब्दतय् ब्यातःगु दु, प्रतिनिरोधात्मक खला। रोग प्रतिनिरोधात्मक, रोग प्रतिनिरोधात्मक धाःगु रोगयात लिसे ल्वाइगु छगू शक्ति। रोग लिसे ल्वाइगु छगू शक्ति, व शक्ति झीगु शरीरय् दु। व शरीरय् दुने दुयात चाहिँ नि वैज्ञानिक भाषां उइत छु सेल्स, मखु ला, छु छु सेल्स, अन कोष्ठ, उइत चाहिँ नि व कोषं चाहिँ नि छुं नं रोगया ब्याक्टेरिया अथवा भाइरस वल धाल धाःसा झीगु शरीरं उइत पनी, शरीरय् दुने च्वंगु तत्व, इम्युन सिस्टमं पनी धकाः चाहिँ नि धयातःगु दु। व हे झीसं धयावयाच्वनागु, व हे खँ थुइका वयाच्वनागु जुल। थन धायेला थ्व इम्युन सिस्टम धइगु च्वखै हे भौतिक तत्त्वया रूपय् शरीरय् कयातःगु दु का। व अन हे शरीरय् भौतिक तत्त्वत दु। व भौतिक तत्त्वं चाहिँ नि रोगलिसे ल्वाइ। अकिं व भौतिक तत्त्वयात शरीरय् बांलाकेमाः धायेगु हे इम्युन सिस्टम बांलाकेमाः धकाः धायेगु याना वयाच्वंगु जुयाच्वन का थ्व। आः जिं नं थ्व नकिं नकिं थ्व कोभिड-19 या कारणं अध्ययन यायां, ए, इम्युन सिस्टम धाःगु थज्याःगु खनी का, साइन्टिफिक भाषां धायेबलय् धकाः थुइकाच्वना। आः थ्व इम्युन सिस्टम नं दु नि, थुइत भौतिक रूपं जक स्वयां मगाः थें च्वं का। भौतिक रूपं जक थुइत स्वयां मगाः, छाय्धाःसा लिभिङ बिइङ, छम्ह म्वाःम्ह मनू धइम्ह छु खः धाल धाःसा उइके कम्ति ला नं निता चिज दइ का। व खः, उइ भौतिक वस्तु दइ, भौतिक शरीर दइ, नापं उइके मन धाःगु छगू नं दइ। व मन व भौतिक शरीर निगू मिलय् जुयाः हे छम्ह म्वाःम्ह प्राणी खडा जुइ, म्वाःम्ह प्राणी बने जुइ। अकिं छि, जि, झीपिं सकलें जन्तु जनावर पशु पक्षीनिसें स्वल धाःसा दक्व नाप दक्वयात छकः विश्लेषण यानाः स्वल धाःसा झी सकसिकें हे कमन रूपं निता चिज दु। छगू दु फिजिकल बडी दु झीके, भौतिक पदार्थं बने जूगु फिजिकल बडी दु। छगू दु झीके मन धाःगु दु। व मन व भौतिक पदार्थ निगू मिलय् जुयालि म्वाःम्ह, सीम्ह मखु, म्वाःम्ह बने जुइ। अले सीम्हय्सिके छु दइ मखु, शरीर दयाच्वंच्वनी, मन धाःगु दइ मखु। व सीम्ह। म्वाःम्हय्सिके शरीर व मन निता दइच्वनी। थ्व ला सकसियां मानय् जुइ नि हला। अंग्रेजीं धायेगु खःसा माइन्ड एन्ड म्याटर। झी माइन्ड धाःगु छगू चित्त दु, कन्सियसनेस दु, अले म्याटर्स धइगु थ्व फिजिकल कम्पोनेन्ट्स त। हो, mind and matter, that is the living being. हो, आः थ्व भौतिक रूपं इम्युन सिस्टम बल्लाकेगु जक धकाः झीसं धाल धाःसा थ्व पर्याप्त मजुइ फु का। व इम्युन सिस्टम रोगलिसे ल्वाइम्ह धइगु ला झीगु शरीर जक मखु, रोगलिसे ल्वाइम्ह झीगु मन नं खः। रोगलिसे ल्वाइगु शरीरं जक खःसा दु नि, सीम्हय्सित नं इन्जेक्सन बियाः, वासः बियाः व जुरुक्क दना वये फय्के फयेमाः। उकिं छु सी दु? सीम्हय्सित वासः यानाः लगे जुइ मखु, म्वाःम्हय्सित वासः याःसा लगे जुइ। अले म्वाःम्ह धइम्हय्सित वइ मन, व मनयात नं वासः यायेमाः। अथे जूगुलिं चाहिँ नि इम्युन सिस्टम धइगु भौतिक रूपं जक दय्कां मज्यू नि। इम्युन सिस्टम मनयात बल्लाकेगु नं इम्युन सिस्टम झीसं थुइकेमाः, सीकेमाः धइगु जिगु नवानाच्वनागु दु का थ्व विषयलय्। हजुर। अकिं इम्युन सिस्टमय् दुने भौतिक रूपं नं चाहिँ नि सबल सक्षम जुइमाःगु दु। अले इम्युन सिस्टम मात्र भौतिक पदार्थ नाप जक थुइ सम्बन्ध मखु, थुइत मनलिसे नं झीसं स्वाके सयेमाः। उयो मनं नि खंकेमाः, ए, थ्व समस्या खः, समस्याया कारण थ्व खः, थ्व समस्याया समाधान दु नि, जिं व समाधान याये नि धयो उयो मनं खंके बीमाः। जब मनं निराशा नये धुंकी नि, मनं हरेस नये धुंकी नि, अज्याःम्हय्सित वासः यानाः नं लंके थाकुइ। जब मन बल्लात धाःसा, अले उइत हाकनं वासः यायेगु बखतय् तसकं तसकं इफेक्टिभ जुइक लगे जुइ धइगु खँ चाहिँ नि यक्वसिनं थुइत स्वीकार याः। अय्जूगुलिं हजुर। जि थ्व आः जिमि एडिटर भाजु सुरेश किरणपाखें थ्व छगू न्ह्यसः दु। आः उके चाहिँ झीसं थ्व अवस्थाय् चाहिँ गु किसिमं मनयात संयम यायेमाः धकाः वय्कलं न्यनादीगु दु। उकियात छकः भतिचा, थुके निता खँ जिं धायेगु नि छोटकरीं। छगू दु, वास्तविकता थुइके माल। थज्याःगु रोगया प्रकोप धइगु थ्व 2019य् जक वःगु मखु। थज्याःगु चाहिँ नि ब्याक्टेरियल, थ्व चाहिँ नि पेन्डेमिक, छु धाइ खला, ब्याक्टेरियाया पाखें चाहिँ नि थन रोगया प्रकोप, भाइरसया पाखें रोगया प्रकोप ला। इमित छोटकरीं झी खँय् भाषां अथवा संस्कृत भाषां, नेवाः भाषां धायेगु खःसा महामारी। थज्याःगु महामारी धइगु थ्व 2019य् वःगु हे थ्व पहिलोचोटि मखु, थ्व विश्व ब्रह्माण्डया इतिहासय्। थज्याःगु महामारी धइगु न्हापा नं यक्व यक्व हे वये धुंकल। झीथाय् नेपालय् तःकै धकाः धाइ, मेगु हैजा धकाः धाइ, झारबान्ता ल्वय् धकाः धाइ। अन चाहिँ नि इबोला धाउ दु, अन चाहिँ नि डेंगु धाउ दु, अन चाहिँ नि यक्व दु अज्याःगु रोग खला, कि थ्व संसारय् न्हापांनिसें थज्याःगु रोग वइच्वंच्वंगु दु, वइच्वंच्वंगु दु, वइच्वंच्वंगु दु। आः वया कारण दु, व ह्युमन इरर, मनूतय्गु गल्तिं नं अज्याःगु रोग वःगु दु। विश्वयुद्ध थज्याःगु कारणं नं चाहिँ नि अज्याःगु ततःधंगु समस्यात वःगु दु, रोगत वःगु दु। मनूतय्गु हेलचेक्र्याइँं नं अज्याःगु रोगत वःगु दु। तर सत्य खँ छु धाल धाःसा थज्याःगु महामारी धयागु थ्व विश्व ब्रह्माण्डय् 2019य् जक वःगु मखु। थ्व न्हापा न्हापा नं यक्व हे थज्याःगु रोगत वये धुंकूगु दु, महामारी वइच्वंगु दु। थ्व चाहिँ नि छगू निरन्तरता खः। उइ अन्तराल दइ, गुं 50 वर्षय् छकः खनेदइ पिहां वये जुइ फु, 100 वर्षय् छकः खनेदइ पिहां वये फु, गथे कि नेपाःया इतिहासय् छु दु, हरेक लगभग 100 वर्षय् छकः भ्वखाय् वइगु, नेपाःया थज्याःगु देशय् का नि, येँ देशय् थन झीया उपत्यका थज्याःगु थासय्। ए धाःथें चाहिँ नि, अथवा रोगया नं छगू अज्याःगु समय दु कि महामारी थ्व विश्व ब्रह्माण्डय् वइगु। कारण दय् जुइ फु, व ह्युमन इरर जुइ फु, टेक्निकल इरर जुइ फु, गेगेगेगु इरर जुइ फु, तर चाहिँ नि थज्याःगु महामारी न्हापा नं वइच्वंगु दु, आः नं वल, हानं भविष्यय् नं हानं थज्याःगु महामारी वइ, तर थ्व हे एक्ज्याक्टली कोभिड-19 मखये फु, व मेगु हानं वये नं फु। थ्व छगू चाहिँ नि प्रकृति नियम धाःथें खः थ्व। जुयाच्वंच्वनीगु। थ्व सत्य झीसं सकस्यां थुइके माःगु दु, स्वीकार याये माःगु दु। व सत्ययात स्वीकार याये सातकं हे, ओ, कोभिड-19नं चाहिँ नि बर्बाद जुल, मखुथे जुल धाःगुपति व दुःख वेदना चाहिँ नि भचा घटे जुइ। ए, न्हापा नं व खनी, झी आजुबाज्या, घाँय् बाज्यापिनिगु भालय् नं यक्व हे इमिसं दुःख सी धुंकूगु खनी। हानं थज्याःगु ला भविष्यय् नं वइ वइ जक नं खनी धकाः उलि जक थुइ मात्रं नं झीत गु पीडा दु नि, वेदना दु नि, व चाहिँ नि घटे जुइ। छाय् घटे जू? सत्ययात थुइकूगुलिं व वेदना घटे जू। व सत्ययात मथूतले व वेदना बढे जुइ। थुइ सातकं घटे जुइ। छगू थुगु ढंगं थ्व प्रकृति नियम खः। थुइत चाहिँ नि झीसं चाहिँ नि सहज रूपं स्वीकार यायेमाः धकाः चाहिँ नि थुल धाःसा घटे, एक नम्बर खः ला। हजुर। गुरुजु, जिं थ्व आः थुके चाहिँ छगू हानं मेगु छगू थपयात स्वयाच्वना। आः झीसं चाहिँ झीगु थ्व, आः झीगु नेवाः धर्म संस्कृति चाहिँ तन्त्र विद्या, तन्त्र शक्ति, आः थुकिया बारे चाहिँ यक्व गुभाजुपिं नेपालया इतिहासय् झी ततःधंपिं, आः छगू जमुना गुभाजु जुल, आः यक्व उदाहरण दु। उके चाहिँ झीगु तन्त्र विद्या, तन्त्र शक्ति विषयलय् चाहिँ यक्व हे खँ जू। तर आः थौंकन्हय् गु महामारी अवस्था वइच्वंगु दु, आः थ्व तन्त्र विद्या धयागु छगू विराट विषय खः। तर अय्‌सां नं आः थौंया परिस्थिति चाहिँ तन्त्र विद्यायात चाहिँ झीसं छु, थुइत गुलि तक सहायक जू थ्व आःया महामारी या आःया संकटया अवस्थाया लागि? जिं निता खँ धाये धयागु छता खँ नकिं धाये क्वचाल का। थ्व चाहिँ नि महामारी धयागु न्हापा नं जूगु दु, आः नं जू, भविष्यय् नं जुइ, थ्व खँ सहज रूपं थुइकी। थुइल धाःसा व झीगु पीडा कम जुइ, सत्य दर्शन जुल, पीडा कम जुइ, छगू थ्व जुल। आः मेगु दु, थज्याःगु रोगया चाहिँ नि निदान। थज्याःगु रोगया निदान चाहिँ नि यायेगु चाहिँ नि विभिन्न विज्ञान प्रविधिं विकास यानाः थज्याःगु महामारी याकनं हे लंके फु अवस्था झीपिं थ्यन। व नं झीगु मनूया उपज खः। व गुलि नं रोग निदान यायेगु विधि विधानत वल, अध्ययन अनुसन्धान जुयाः निष्कर्षय् वल, उया वासः प्रडक्ट जुल, व नं झीगु मनूया उपज खः। अथवा भौतिक रूपं थज्याःगु वासः वयाः निदान जुइगु ला दये दु। व विद्वान अध्ययन अनुसन्धान यानाच्वंपिं वैज्ञानिकपिन्सं आः यानाच्वंच्वंगु दु। उया प्रति झीपिं कृतज्ञ जुइमाः, याकनं इमिगु ज्या नं सफल जुइमाः धकाः प्रार्थना यायेमाः। आः उया नं अलावा नकिं प्रवीणजीं धयादीगु, थज्याःगु न्हापा न्हापा नं थज्याःगु प्रकोप वःगु खःसा झीथाय् नेपाःया सन्दर्भय् तन्त्रया माध्यमं थज्याःगु निदान यात जुइमाः। आः थ्वया छु सान्दर्भिकता दु धयागु न्ह्यसः तयादीगु जुल खला। आः नेपालय् खः, नेपालय् झीथाय् नेवाः समाजय् तन्त्रया प्रभाव दु। तर व तन्त्रया प्रभाव दु, तन्त्रया प्रभावं झीथाय् यक्व हे अज्याःगु उपचार याना वइच्वंच्वंगु दु। आः भतिचा अप्ठ्यारो खँ छु धाःसा, थ्व तन्त्रयात खँ थुइके भचा थाकु। तन्त्रयात मनूतय्‌सं शब्द ला न्याक्क हे प्रयोग याइ, तन्त्र, तान्त्रिक धकाः प्रयोग याइगु खला। हानं गुम्हेस्यां ला तन्त्र नां काल ला ग्याःपिं नं दु, ओ, तन्त्र मन्त्र सःम्ह ला व, ग्याम्पुसे च्वं धकाः हानं नकारात्मक रूपं काइपिं नं दु। हानं तन्त्र धकाः चाहिँ नि सकारात्मक रूपं काइपिं नं दु। छगू ला थ्व युरोप अमेरिका गज्याःगु हुइम दु धाःसा बरु धर्मया नां कायेबलय् बुद्धिज्म जक धायेबलय् अँ धाइ का। थेरवाद बुद्धिज्म, महायान बुद्धिज्म धायेबलय् अँ, अँ धाइ का। तान्त्रिक बुद्धिज्म धायेमाः हं, भतिचा एटेन्सन ड्र जुइ हो। झीसं तान्त्रिक बौद्ध धर्म र बुद्धिज्म धकाः मधाःसां तबि नं व युरोपियन अमेरिकनतय्सं तान्त्रिक बुद्धिज्म धकाः नां कयागु बा। धायेगु खःसा झी बौद्ध धर्मय् दुने गु तन्त्र दु, व तन्त्र दुया आधारय् व तन्त्रयात प्रयोग याइपिं, तन्त्रयात विश्वास याइपिं, छ्यलीपिं सु धाःसा महायानीपिं का, हला। महायानी हानं उके दुहां वनाः वज्रयानी धकाः नं धाइ इमित। व महायान वज्रयानीया खँ ल्हायेबलय् जिं गबलें नं इमित तान्त्रिक बुद्धिज्म धकाः मधया। जिगु थौं थ्व प्राज्ञिक क्यारियर दु, एकाडेमिक जिगु लाइफ दु, थ्व एकाडेमिक लाइफय् जिं महायान वज्रयानयात तान्त्रिक बुद्धिज्म धकाः मधया। मात्र व जक मखु, जिगु थःगु व्यक्तित्व गु गुरुजु जुयाः जजमानपिनिगु सेवा याये धुन। अन थाय् लाक नं जिं तान्त्रिक बौद्ध धर्म धकाः मधया। अले जि छम्ह तान्त्रिक अय् नं मधया। तर गजब का जि थ्व विश्वय् चाहिँ नि महायान, वज्रयान बौद्ध धर्म धायेबलय् सिकं नं तान्त्रिक बौद्ध धर्म धाये यःपिं, धाय्के यःपिं, धाइपिं यक्व दयाच्वन का। आः छगू जिं तसकं अनुरोध याये, बौद्ध धर्मय् च्वंगु महायान, वज्रयान गु धर्मय् दुने सूत्र धयागु नं दु, तन्त्र धयागु नं दु। सूत्र धयागु भगवान बुद्धया वचन, उपदेश। नापं चाहिँ तन्त्र, व तन्त्र नं भगवान बुद्धया उपदेश खः धयागु विश्वास दु का। अकिं तन्त्र व सूत्र, थ्व निगू चाहिँ नि महायान, वज्रयान बौद्ध धर्मया आधारशिला। थेरवादय् चाहिँ नि सूत्र जक बौद्ध धर्मया आधारशिला। सूत्रय् नं हानं दुहां वनाः विनय धाःगु दु, अभिधर्म धाःगु नं दु, त्रिपिटक धाःगु दु। व आखिरय् व सूत्र का, व सूत्रय् दुने भगवान बुद्धं विनय नं कना बिज्याःगु दु, अभिधर्म नं कना बिज्याःगु दु। उके दुने दुहां वनाः स्वल धाःसा स्वतां पिहां वइ। व चाहिँ नि थेरवाद बौद्ध धर्मया आधारशिला जुल थौंकन्हय्। अले महायान वज्रयानया आधारशिला धयागु सूत्र व तन्त्र। सूत्र नं उपदेश खः, तन्त्र नं उपदेश हे खः। व निता चाहिँ नि महायान वज्रयानया आधारशिला। व निता मानय् यानाच्वंपिं थ्व महायान वज्रयानीपिं खः। उलिया आधारय् थुमित तान्त्रिक, तान्त्रिक धकाः धाये मिले मजू। छाय् मिले मजू धाःसा व तान्त्रिक धायेसां तकं हिन्दू धर्मय् नं तन्त्र दु, अले हिन्दू धर्मय् नं तन्त्रया अभ्यास दु, व नाप चाहिँ नि गाजय् जूनि, व नाप मिसअन्डरस्ट्यान्डिङ जूनि। छगू ला बौद्ध धर्मय् तन्त्र दयाः नं तान्त्रिक धायेगु चलन हे मरु, गनं खँग्वः च्वयातःगु नं मरु। मेगु व तान्त्रिक धायेसां तकं तन्त्रयात मानय् याइपिं, तन्त्र विधायात मानय् च्वंपिं मेपिं नं दु, इपिं नाप चाहिँ नि थ्व ल्वाकःब्वाकः जू थें ताय्की, जूनि। अय्जूगुलिं बडा तन्त्र शब्दयात प्रयोग यायेबलय् होश यायेमाःगु दु। आः थ्व खँ त्वाःता छ्वये, आः वये तन्त्रय् दुने विभिन्न अध्यायत दु। उके मन्त्र अध्याय, धारणी अध्याय, मण्डल अध्याय, मुद्रा अध्याय, अज्याः यक्व अध्यायत दु। अले अज्याः अध्याय मध्येले मन्त्र धारणी नं उयु अध्याय खः, उयु छगू अंग खः। अले अज्याः मन्त्र धारणीयु प्रयोजन चाहिँ नि जगत हितयु लागि। अब जगत हितयु लागि मन्त्र धारणी प्रयोग यायेगु धयागु छगू दु। छगू दु मन्त्र बुद्धत्व प्राप्ति यायेत प्रयोग यायेगु धयागु निगू सिद्धान्त दु का। प्रयोजन, मन्त्रयु प्रयोजन छगू सर्वसामान्य झीयु दैनिक जीवन, झीयु अज्याः हित यायेगु लागि, सामाजिक हितयु निंतिं। छगू दु मन्त्रद्वारा बुद्धत्व प्राप्ति यायेगु। आः हानं थन थाय् लाक नं व नं हानं मिसअन्डरस्ट्यान्डिङ तये मज्यू। मन्त्र धाःगु छगू छुं अज्याःगु वाक्य दइ, व वाक्ययात, खँग्वःयात बेसकरी ब्वँ जक ब्वनेवं हे रोगं मुक्त जुइ, उइत ब्वँ जक ब्वनेवं हे बुद्धत्व लाभ जुइ। अज्याःगु नं अन्डरस्ट्यान्डिङ तये मज्यू। उके वनेत निता खँ थुइके माःगु दु का हानं। हानं न्ह्याबलें निता खँ धायेगु चलन जुइगु का जि। कम्ति ला नं निता नि या। वने डिटेलं वनेबलय् यक्व वइ, छोटकरीं यायेबलय् निता वइ। व निता बौद्ध धर्मय् च्वंगु तन्त्रयात थुइकेत अथवा मन्त्रयात थुइकेत निता चिज ज्ञान दयेमाः। छगू दु मन्त्र विज्ञान, मन्त्र विज्ञान। अंग्रेजीं धायेगु खःसा मन्त्रोलोजी। हजुर। साइकोलोजी धाःथें मन्त्रोलोजी, मन्त्र विज्ञान धयागु छगू विधा दु। वं विभिन्न खँग्वः, स्वर, व्यञ्जन, भावेल, कन्सोनेन्ट, थज्याः थज्याःगुपति चाहिँ नि शब्दयात संरचना, शब्दया संरचना, व संरचना चाहिँ नि ज्या कायेगु, खँग्वः नं ज्या कायेगुपति। मन्त्र दय्केगु, मन्त्रं ज्या कायेगु, अज्याःगु छगू विधाया नां खः मन्त्र विज्ञान। मेगुपति खः हानं मन्त्र नय। मन्त्र नयेगु धयागु मन्त्र विज्ञान धाःगु छगू हे मखु। मन्त्र विज्ञानं स्वर, व्यञ्जन, भावेल, कन्सोनेन्ट थज्याःगु बांलाक अध्ययन यानाः गज्याःगु खँग्वः दय्‌कल, गज्याःगु शब्द दय्‌कल धाल धाःसा व शब्दं चाहिँ नि ज्या काइ, ज्या वइ धइगु पति अध्ययन अनुसन्धान यानाः व न्ह्यागु मन्त्र दय्‌केगु चलन दु। व चाहिँ नि मन्त्र विज्ञान, मन्त्रोलोजी। आः मेगु दु बौद्ध धर्मय् दुने मन्त्र नय सिद्धान्त धइगु दु। हानं दोहोरे याये, मन्त्र नय सिद्धान्त व मन्त्रयान धाःगु छगू हे मखु, व फरक फरक। व हे मन्त्र विज्ञान धइगु का हिन्दू धर्मय् नं दु, बौद्ध धर्मय् नं दु, अझ मेमेगु धर्मय् नं दु खः ला छु खः जिं मस्यू का। मुसलमानतय्‌सं नं मन्त्र प्रयोग याः धाःगु जिं न्यना। सम्भवतः अन नं अज्याःगु उर्दू शब्द ल्वाकछ्यानाः मिले यानाः ब्वन कि थथे जुइ, अथे जुइ धइगु अज्याःगु छु विश्वास दु जुइमाः। दःसा इमि नं मन्त्र विज्ञान धइगु दु धइगु सीके माल। आः मेपिंके मन्त्र विज्ञान दःसां नं मन्त्रयान धाःगु मरु का, मन्त्र नय धइगु मरु का। आः मन्त्र नय धइगु चोखै बौद्ध अवधारणा। आः थन धायेला दर्शनयात थुइके माः का। गज्याःगु दर्शन थुइके माः न्हाचः छकूचा धाये धुन जिं कि झी मनू धइम्ह अथवा प्राणी धइपिं छम्ह म्वाःम्ह दइ, छम्ह सीम्ह दइ का। सीम्ह व म्वाःम्ह सीके वये गय् यानाः गुम्हेसिके मन मन्त व सीम्ह, गुम्हेसिके मन दनि व म्वाःम्ह। मन दुम्हेसिके शरीर नं दइ, मन नं दइ, सीम्हेसिके शरीर जक दइ, मन दइ मखुत का। हो, व मन धइगु दनि धकाः सीके वये गय् यानाः धाल धाःसा वं मिखाया माध्यमं रूपयात खंके फःसा उइके मन दनि का। न्हाय्पंया माध्यमं शब्द न्यने फःनिसा उइके मन दनि का। न्हाय्या माध्यमं गन्ध ग्रहण याये फःसा उइके मन दनि का। म्हुतुया म्येया माध्यमं स्वाद काये फुनिसा उइके मन दनि का। शरीरं थियाः चाहिँ नि ज्ञान काये फःसा उइके मन दनि का। अथें तुं वं चिन्तन मनन याये फुनिसा उइके मन दनि। जब वं चिन्तन मनन याये फइ मखुत ला, उइके व मन मन्त। गबलय् चिन्तन मनन याये फइ मखु, सित कि चिन्तन मनन याये फइ मखु का। सी बखतय् छु जुइ, उइ चित्त धाःगु शरीरं पिहां वनी। व अय्‌जूगुलिं छु सीके माःगु जुयाच्वन धाल धाःसा म्वाःम्ह मनूया निंतिं जि म्वाःम्ह खः धकाः सीके वये गय् यानाः रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श व चिन्तन यायेगु विषयवस्तु। अज्याःगु विषयवस्तुं यानाः जि म्वाःम्ह, म्वाःनि धकाः होशय् दइ। झी स्यानाच्वनेगु। हजुर, गुरुजु, थ्व सन्दर्भय् छगू न्यने छपिन्त। आः थ्व थौंयागु परिस्थिति चाहिँ, मन्त्रयागु महत्व ला सिल। आः मन्त्रयागु चाहिँ आःया परिस्थिति चाहिँ खास यानाः मन्त्र साधना छु यायेमाः छगू चिहाकः छगू धइगु। व हे खः, आः नरेश गुरुजु भचा खँ तता आगल आयो। अब मथुइ धकाः दोहोरे यानाः धयाच्वने मालीगु का। अब मन्त्र विज्ञान व मन्त्र नय, थ्व मन्त्र विज्ञान व मन्त्र नयया संयोग व कं झीगु चाहिँ तन्त्रय् दु। बौद्ध तन्त्रया विशेषता कनाच्वना। बौद्ध तन्त्रया विशेषता मन्त्र विज्ञान व मन्त्र नयया संयोग। तसकं कम, कम, छत्तीस धायेबलय्। व आः अन चाहिँ नि थज्याःगु थज्याःगु विधि दु कि, व मन्त्र दय्केगुनिसें कयाः मन्त्रयात प्रयोग यायेगु विधि विधान वइ, गुगु कारणं मनयात रक्षा यायेगु धइगु खँ वइ। अब आध्यात्मिक तन्त्र व मन्त्र विज्ञान व मन्त्र नयेगु सिद्धान्तं झीगु मनयात गय् यानाः रक्षा यायेगु धइगु चाहिँ नि विधि विधान दु। उइत चाहिँ नि थौंकन्हय् अंग्रेजीं धायेबलय् सकसियां यःगु जुयाच्वन, मन्त्र थेरापी धाये फु का। यानि मन्त्रया माध्यमद्वारा उपचार यायेगु। व उपचार नं निगू प्रकारया, छगू दु भौतिक रूपं रोग आदि जुइबलय् उपचार यायेगु, छगू दु मनयात हानं बुद्धत्व अवस्था तक थ्यंकेगु। आः थौंकन्हय् कोभिड-19 या चाहिँ नि संकट गु वइच्वंच्वंगु उ अवस्था, आः निर्वाणया खँ ल्हानां साध्य मजू थन धायेला का, बुद्धत्वया खँ ल्हानां साध्य मजू, व झीत यक्व हे तापाःगु खँ जुल। आःयात हथाय् इमर्जेन्सी म्यानेजमेन्ट धाःथें आः तत्काल यायेमाःगु धइगु पति झीगु मनयात रक्षा। व मनयात रक्षा गबलय् तक यायेमाःगु धाःसा जब तक भौतिक रूपं वासः धाःगु वइ मखु। व वासः मवःगु अवस्थाय् मनयात रक्षा यायेगु, आः मन्त्रद्वारा रक्षा याःसा बेस जुइ धइगु जिगु नं खँ खः, आः छिगु नं अभिप्राय व हे खँ। अय्‌जूगुलिं थन धायेला का, बौद्ध धर्म व्यवस्था जूकथं थ्यंज्याःगु मन्त्रत दु, धारणी नं दु। मन्त्र धारणीयात झीसं श्रद्धापूर्वकं उइत वाचन यायेगु। गथे वाचन यायेगु? हृदयंगम जुइक, हृदयंगम धइगु छु? मन्त्र व थः छम्ह हे जुइक। मन्त्र मन्त्र अलग, मनू मनू अलग मखु, मनू व मन्त्र छम्ह हे। थः व मन्त्र छम्ह हे। बुझ्यौ, गय् पुसा, झी पुसा धइगु ब्यू, ब्यू व चा मिले जुइमाल नि। ब्यू व चाया दथुइ एकदमै आत्मीयता दयेमाल, एकदमै सम्बन्ध दयेमाल, अन्योन्याश्रय सम्बन्ध दयेमाल। व अन्योन्याश्रय सम्बन्ध दःसा जक व बीजं अंकुर पिहां वइ, व प्रोडक्सन पिहां वइ। अथे धाःथें मन्त्र व मन्त्र ब्वनीम्ह मनू व निम्हस्यु दथुइ थज्याःगु घुलमेल जुइमाःगु दु कि निम्हं छम्ह जुइ फय्केमाःगु दु। निम्हं छम्ह जुइक व परिणत जुइ फयेमाःगु दु। यानि द्वय निगू दु, मन्त्र व मनू, मन्त्र व मनू छम्ह अद्वय जुइ फयेमाःगु दु। उ ढंगं मन्त्रयात प्रयोग छ्यले फत धाल धाःसा वं खेँ थ्वइ, उकिं झीत फाइदा जुइ। हजुर। वया अनुसार साधना विषयलय् छकः धयाबिज्याहुँ। आः थ्व साधना चाहिँ नि दक्वस्यां याये मफये फु। गथे कि दक्वं हे भिक्षु जुइ फइ मखु, दक्वं हे अरहत नं जुइ फइ मखु, अथे धाःथें दक्वं हे गुरुजु नं जुइ फइ मखु। आः थ्व आःया थ्व पेन्डेमिकया सन्दर्भय् चाहिँ छगू चिहाकः छगू सन्दर्भय्, उकी वया जिं धायेत्यना। थुकी छगू ला तःधंगु भूमिका दइ कि भगवान बुद्धया शिष्यपिं संघ, व संघय् दुने नं व मन्त्रयानयात विश्वास याना वयाच्वंपिं वज्रयानयापिं, अज्याःपिं गुरुपिं नेपाली सन्दर्भय् धायेगु खःसा शाक्य, वज्राचार्य, तुलाधर, ताम्राकार, अथे छोटकरीं धायेगु खःसा उराय् खला, अथें तुं चाहिँ महर्जन, डंगोल आदि झी ज्यापु धाइ। अथें तुं विभिन्न थ्व नेवाः बौद्ध समाज दु। नेवाः बौद्ध समाज व इमिसं चाहिँ नि थ्व मन्त्रया प्रयोग यानाच्वंपिं खः। उकी मध्ये नं गुरु जुयाः शाक्य वज्राचार्यपिन्सं अप्वः याइगु का। जजमानपिनिगु निंतिं नं इमिसं याइगु खः। अथें तुं हिमालय भेगय् धायेगु खःसा लामापिं, तामाङ, शेर्पा दु, इपिं लामा जुयाच्वंच्वंगु दइ। व लामापिन्सं थ्व मन्त्र विद्यायात, मन्त्र नयेयात थुइकाः सीकाः मन्त्र प्रयोग यानाः उपचार यायेगु याना वयाच्वंच्वंगु चाहिँ नि दु। आः जिं अनुरोध दु का कि नेपालय् च्वंपिं शाक्य वज्राचार्यपिन्सं थ्व मौकाय् चाहिँ नि मन्त्रयानया विषयलय् खँ थुइका बिज्याहुँ। तामाङ, शेर्पा, मेमेपिं नं हिमालय भेगय् च्वंपिं दु, इमिसं नं थ्व मन्त्रयानया विषयलय् खँ थुइका बिज्याहुँ। आः खँ थुइकाः चाहिँ नि जजमानपिनिगु हितया निंतिं, उपासक उपासिकापिनिगु हितया निंतिं व मन्त्र विद्यायात प्रयोग याना बिज्याहुँ। अय् यानाः झीसं जजमानपिन्त, झी देशवासीपिन्त थ्वं सेवा याये फइ धइगु चाहिँ नि जिगु विचार खः, जिगु वय्कःपिन्त आग्रह नं खः। आः अन्योपति विद्या चाहिँ नि छम्हेस्यां नं सय्के माल, ज्यूसा थज्याःगु विद्या मेपिन्त नं स्यनाबी माल। आः त सय्के व स्यनेगु नं हानं यक्व हे समय लगे जुइ धुंकल। तर ब्वनेगु मन्त्र दु ला कि गुरुजु, आः थ्व ब्वनेगु थ्व न्हाचः झीसं मेडिसिन, झी भैषज्य तथागतया चाहिँ मन्त्र ब्वने धाःथें व हे जक मन्त्र ब्वंसा गाः कि मेगु नं छुं अय् ब्वनेमाःगु छुं दु कि? ब्वनेगु ला यक्व हे दु का। गथे गथे गज्याःगु गज्याःगु रोग अनुसारं फरक फरक हे वासः धायेथें रोग अनुसारं हे फरक फरक चाहिँ नि मन्त्र नं यक्व हे दु। यक्व हे मन्त्र दु। अज्याःगु दक्व मन्त्रया आः खँ ल्हाना नं साध्य मजू। हजुर। खला, म्हिगः म्हिगः तक वास्ता हे मरु थ्व विषयलय्। खला, अज्याःगु खँ ल्हाःसां नं व मनू चाहिँ नि अन्धविश्वास। झीसं अय्सा नियमित पाठ छु यानाच्वं, व हे पाठ जक याःसा नं बांलाः ला कि? आः थुके ला का, नेपाःया चाहिँ नि इतिहासयात पलाः स्वल धाःसा दु नि। अज्याःगु महामारी अज्याःगु जुइगु बखतय् तसकं, तसकं, तसकं हे छ्यला वयाच्वंगु मन्त्र खः, धारणी खः, व खः पञ्चरक्षा। पञ्चरक्षा धारणी, पञ्चरक्षा मन्त्र तसकं हे छ्यला वयाच्वंच्वंगु झीके यक्व हे इतिहास दु। इतिहास जक मखु, वर्तमानय् नं आः नं चाहिँ नि अज्याःगु मन्त्रद्वारा उपचार याइपिं गुरुजुपिन्सं अप्वः धइथें पञ्चरक्षाया मन्त्र धारणीद्वारा उपचार याना वयाच्वंच्वंगु धइगु खँ जिं स्यू का व, सकस्यां सी मखु, सकस्यां मसीसा तसकं हे गोप्य खँ जुइ धुंकल। अय्‌जूगुलिं चाहिँ नि, तर जिं चाहिँ नि थ्व सम्बन्धी चाहिँ नि लगे जुयाच्वनागु कारणं यानाः स्यू का। अय्‌जूगुलिं जिं छलपोल छिकपिं सकसितं स्वकुमि सकल दर्शकवर्गपिन्त अनुरोध थ्व याये कि पञ्चरक्षा धारणी, पञ्चरक्षा मन्त्र वयात चाहिँ नि बांलाक ब्वनेगु पति आःयात दक्व उपयुक्त जुइ। यद्यपि यक्व मेमेगु मन्त्रत दु, दक्व मन्त्र आः सम्भव मरु। तर पञ्चरक्षा मन्त्र, पञ्चरक्षा धारणी छलपोल छिकपिन्सं हृदयंगमका साथ नि मन्त्र व थः छम्ह हे जुयाः, थः व मन्त्र अलग अलग मखु, गथे कि वासः नयेबलय् म्हुतुइ तयाः लाक्क नयेमाः नि। वासः क्वाप्प नयाः ल्यूने वांछ्वयेगु ला, वासः ला म्हुतुइ दुहां मवन, वासः म्हुतुइ दुहां मवनी साथ खः ला, व दुने वं असर हे याइ मखुत। अय् धाःथें मन्त्र ब्वनीगु बखतय् नं थः व मन्त्र छम्ह हे जुइ फय्क ब्वनेमाः। अय्‌जूगुलिं थुया फाइदा जुइ धइगु जिगु तःधंगु हे चाहिँ नि विश्वास, अले विश्वास नं मात्र जिं अथें गुरुजु जूगु नातां धयाच्वनागु मखु, अध्ययन अनुसन्धान, अले थुके दुने दुगु फिलोसफी दु, उयु आधारय् छलपोल सिक्किम। ज्यू, गुरुजु, जिं आः थ्व झीगु आः कार्यक्रम, झी खँल्हाबल्हा क्वचाय्‌के त्यना। छगू आः थन जिं थन अनलाइन झायादीपिं सुनिल बज्राचार्यपाखें सुभाय् धकाः धयादीगु दु। अथे कविन्द्र बज्राचार्यपाखें चाहिँ गुरुजु वन्दना धकाः धयादीगु दु। अले थन झी कमलरत्न तुलाधरपाखें सुभाय् धकाः धयादीगु दु। अथे तोश्री बज्राचार्यपाखें नं गुरु वन्दना धकाः धयादीगु दु। थ्व चाहिँ थन आः झी थन वइच्वंगु मेसेज खः। आः उके चाहिँ आः झी मेगु चाहिँ मस्तय् लागि चाहिँ आः थ्व अवस्थाय् चाहिँ छगू संयम यायेगु या एक्टिभिटी यायेगु उ हिसाबं चाहिँ छगू चिहाकः मस्तय् लागि छगू, छेँय् च्वनाः मस्तय्, न्ह्याबलें स्कुल, कलेज या विभिन्न एक्टिभिटी जुयाच्वंपिं मस्तय् लागि विशेष यानाः थ्व अवस्थाय् चाहिँ छु याःसा बांलाः धयागु छगू चिहाकः छगू झी कार्यक्रम चाहिँ नि, उमेर यक्व दुपिं मखु, तसकं कम्पिं मस्तय् का झी नेवाः भाषां मचाखाचा धाये थें। अज्याःपिनिगु निंतिं स्वयेगु सुनां धाःसा मचाखाचां स्वये मखुत का। आः अन अभिभावकपिन्सं स्वयेगु खः। अले अभिभावकपिन्सं बौद्ध धर्मया खँ थुइके माल कि छु धाःसा मन झीगु सापय् चञ्चल। व सामान्य अवस्थाय् मन तसकं चञ्चल जुइ। व चञ्चल मन चाहिँ सुयु जुइ धाःसा मस्तय् झन हे जुइ। अके मस्त छेँय् च्वने मफया, छक्वय् क्वथाय् च्वनां च्वने मफया, न्ह्याबलें वय् जक नया च्वनां च्वने मफया, उकुस मुकुस दनि। व उकुस मुकुस दन धाःसा व अस्वाभाविक मखु। व मनया चञ्चलता, मनया अवस्था अज्याःगु। व कारणं चाहिँ नि मस्त चाहिँ नि थ्व सापय् थुमित धइथें तये थाकु धकाः झीसं थुइकेमाः। व स्वभावयात थुइकालि आः इमिगु मनयात व्यस्त यायेगु, इमिगु मनयात इन्गेज यायेगुपति उपाय झी सकसियां बिचाः यायेमाः। अज्याःगु छु उपाय धाःसा उयु चञ्चल मन अथवा छगू हे जक धइथें मच्वनेगु, अज्याःगु मनयात गय् यानाः व्यस्त याये धकाः झीसं सोचे यानाः इमित व्यस्त यायेगुपति पाखे झीसं यंके फयेमाः। अज्याःगु व्यस्त यायेगु यक्व हे तरिका दइ, व तरिका जिं थन च्वनाः ल्याखनाः धयां साध्य जुइ मखु। थःथःगु छेँय्, थःथःगु परिवारय्, पारिवारिक परिवेशय् दुने, वातावरणय् दुने गज्याःगु किसिमं इमित इन्गेज याःसा थुपिं चाहिँ नि चञ्चल मन निराशाय् परिणत जुइ मखु, फ्रस्ट्रेसन, डिप्रेसनय् वनी मखु धयागु किसिमया अनुरोध चाहिँ नि छलपोल छिकपिं अभिभावकपिन्त जिं चाहिँ नि अनुरोध याना। व चिज थन छुं वासःया रूपय् जि थथे याकि रे, अथे याकि रे धकाः धयां जुइ मखु। जुइ फु, सम्भवतः इमित बांलाक व्यायाम यायेगुली अभ्यास याकेगु खला। इमित होमवर्क याकेगुली अभ्यास याकेगु। मेगु फर्दर होमवर्क नं धाये मजिउ थौंकन्हय् मस्तय्त गुलि जक वाये वाये अःखः वनेगु। छन्त यःगु स्कुलया होमवर्क याये मते, छं न्हूगु विषयवस्तु छकः अध्ययन या। गुरुजु, आः झी थ्व ई कम जूगुलिं आः थन छकः हानं छकः छपिन्त चाहिँ कुमार केसीपाखें वन्दना दु, आनन्द रत्न तुलाधरपाखें वन्दना धकाः मेसेज वःगु दु। मिरियान तुलाधरपाखें नं वन्दना दु। अले पछाइ सर्वेन्द्रपाखें यक्व सुभाय् धकाः दु। अले किरण कुमार बज्राचार्यपाखें चाहिँ गुरु वन्दना धकाः धाःगु दु। अले मेगु आः न्ह्यसः चाहिँ छु दु धाःसा, बौद्ध धर्म, छय्‌त बौद्ध धाइपिनिपाखें चाहिँ थ्व अवस्थाय् चाहिँ छु कर्तव्य खः? उके नं छगू आः झी 2-3 मिनेट जक बाकि दनि, अय्‌जुया चाहिँ थ्व जिं धाये धुन, बौद्धपिसं कम से कम थुइके माल, थ्व प्रकृतिया नियम खः। थज्याःगु महामारी न्हापा नं वये धुंकूगु दु, आः नं वःगु दु, भविष्यय् नं थज्याःगु वइ। थ्व छगू चाहिँ नि अज्याःगु निरन्तरता खः धकाः वं सहज रूपं कायेवं वया पीडा घटे जुइ। अकिं बौद्धपिसं याये माःगु, थुइके माःगु थ्व हे खः। आः मेमेपिसं स्वीकार मयाये फु, मेमेपिसं छु धाये फु, थ्व चाहिँ नि भगवानया लीला का, अय् धकाः धाये फु। थ्व चाहिँ नि फलाम्हेस्यां ब्यूगु श्राप का थ्व, अय् धकाः धाये फु। आः अज्याःगु किसिमं झीसं मकाये, थ्व चाहिँ नि प्रकृतिया नियम कथं वःगु खः, थ्व वइ, थ्व वनी चिनि। तर आफै वनी मखु, उइत छ्वयेत नं झीगु प्रयत्न चाहिँ नि माः। थ्व सहज रूपं थथे यानाः कायेगु। अले मेगु चाहिँ नि झीसं आः याये माःगु छु धाःसा, सकसियां अज्याःगु प्रार्थना यानाबिज्याहुँ, यानादिसँ कि थ्व कोरोना भाइरस गु आतंक वइच्वंच्वंगु, उकिं गुलि नं प्राणीपिं सी धुंकूगु दु। अज्याःपिं सीपिनिगु सद्गति लायेमा। इमिसं पुनर्जन्म इमिगु जूगु नं धाःसा भिंगु थासय् जुइमा, हानं भविष्यय् अज्याःपिं अथे रोगं चाहिँ नि मसीमा, महामारी मसीमा धकाः नं प्रार्थना यायेगु आवश्यक। नापं आः गुलि नं अज्याःगु ट्रिटमेन्ट जुयाच्वंच्वंगु दु। लनाः नं ला यक्व छेँय् नं वने धुंकूगु ला समाचार न्यनाच्वना। आः थन थाय् लाक योगदानयात कदर यानाबिज्याहुँ। स्वास्थ्य, मेडिकल टिम, मेडिकल टिम नाप एसोसिएट गुलि नं व टिम वर्क जुयाच्वंगु दु। व टिम वर्कं यानाः थ्व चाहिँ नि गुलि नं मनूत रोगं लाय्काः नं छेँय् वने फु खः। हानं चाहिँ आशावादी जुयाच्वना कि यक्व हे मनूतय्त आः उपचार जुइतिनि। नापं हानं आः अध्ययन अनुसन्धान सिक्क तीव्र गतिं न्ह्याः वनाच्वंगु दु। न्ह्याः वनाः नं वा सहित ट्रायलय् वनाच्वंगु दु। आः झीसं प्रार्थना यायेनु, धन्यवाद नि बीनु, अज्याःपिं मेडिकल टिम सारा दक्वसित यक्व यक्व धन्यवाद। इमिगु ज्या सफल जुइमा धकाः आशिका। व गुरुजु, आः झी थ्व, झी चाहिँ कार्यक्रमय् अन्तिमय् चाहिँ झी मंगल पाठं झीसं सुरु याना, झीसं मंगल पाठं हे सिधय्केगु धइगु झीगु चाहिँ, जिमिगु चाहिँ इच्छा दु। अले आः व जुइ न्ह्यः छकः जिं थन हानं छकः नां काये, किरण कुमार बज्राचार्यपाखें गुरु वन्दना, नील शाक्यपाखें सुभाय् गुरुजु, यज्ञमान शाक्यपाखें गुरु वन्दना भाइया, अले महेन्द्र मान गुभाजुपाखें गुरु वन्दना, लक्ष्मी रञ्जितपाखें यक्व यक्व सुभाय् गुरुजु धकाः धयादीगु दु। अले आः थ्व झी मंगल पाठ यानाः थौंया कार्यक्रम तसकं हे थौं बांलाःगु चाहिँ झीगु थौं खँल्हाबल्हा ज्याझ्वःयात क्वचाय्के न्ह्यः, मंगल पाठ याये न्ह्यः छगू अन्तिम प्रश्न चाहिँ छगू छु धाःसा, झीसं थःगु शरीर, थःगु परिवारया भिंगु लागि नं झीसं यक्व यक्व बांलाःगु प्रश्न त जुइ धुंकल, खँल्हाबल्हा छःपिन्सं यक्व व्याख्या याना बिज्याये धुंकल। आः परोपकारया विषय नं छगू चिकिचा धुंगु, आः थौं डाक्टर, नर्स हरेक थःगु, मतलब आः थ्व चाहिँ वारय् वनेथें चाहिँ विभिन्न क्षेत्रय् वनाः थ्व गु योगदान यानाच्वंपिं खः। आः व नं छगू परोपकार हे खः। आः खालि थ्व परोपकार विषयलय् चाहिँ मेपिनिगु नं भीतय् लागि चाहिँ छु याये ज्यू धइगु खँय् थ्व चिहाकः छगू धया बिज्याना, अले झी मंगल पाठ यानाः झी खँ क्वचाय्के। अले हानं छन विमला बज्राचार्यपाखें गुरुजु वन्दना धकाः धयादीगु दु। अले छकः आः थ्व परोपकार विषयलय् छगू चिहाकः जक छगू धया बिज्याना, अले मंगल पाठ यानाः झी सिधय्के। आःया घडी चाहिँ नि परोपकार चाहिँ नि व्यक्ति विशेषं याये फु। परोपकार धइगु स्वास्थ्यया नियमयात पालन यायेगु। गु चाहिँ नि सरकारंनिसें कयाः स्वास्थ्य चिकित्सकपिन्सं झी सकसियां नं मास्क तयेगु, सोशल चाहिँ नि इन्टरेक्सन मयायेगु, बस उलि याये सातकं हे यक्वसिया रोग सरे जुइगुलिं बचय् जुइ। अय् जुल कि ला परोपकार जुल। अकिं फन्डामेन्टल खँ थुइत तसकं हे झीसं महसुस यायेमाः। अले मेगु झीसं थ्व रोगं जि जक बचय् जुइ मखु, मेपिं नं बचय् जुइमा धइगु आशिका तयेमाः। व उलि आशिका तये धुनेवं नं यक्व हे परोपकार जुइ। आःया घडी झीसं सडकय् वनाः हल्लाखल्ला यानाः सडकय् वनाः सुइतं ग्वाहालि याये, उद्धार याये धयां याये तसकं थाकु। यद्यपि यक्वसिनं चाहिँ नि महामारी जूथाय् नयेगु त्वनेगु पुनेगु अज्याःगु मरु मगाःगु अवस्थाय् अन चाहिँ नि संकलन यानाः अज्याःगु वितरण याना वइच्वंगु दु, व तःधंगु उपकार खः। तर व उपकारय् दुने झी व्यक्ति विशेष चाहिँ नि, व्यक्ति विशेष इच्छा अनुसारं सनाः मिले जुइ मखु। अन धायेलक सरकारया योजना माः, सरकारं योजना दय्काः व योजनाय् दुने जनतायात प्रयोग यायेगु। परोपकार याये न्ह्याःपिं अज्याःपिन्त जनतायात व योजनाय् प्रयोग यायेगु। उकथं सरकारया योजना दयेमाः। जिं तसकं मतिइ तयाच्वनागु खँ का नि। थ्व थ्यंथ्यं थ्यंथ्यं ततःधंगु महामारी धइगु व्यक्ति विशेषया प्रयास धइगु ला नीति नियमय् च्वनीगु। तर वास्तविक रूपं थ्व प्रब्लमयात सोल्युसन सोल्भ यायेगु धइगु राष्ट्रया जिम्मेवारी खः, सरकारया जिम्मेवारी खः। इमिसं थुइत बांलाक ह्यान्डल यायेमाः। इमिसं ह्यान्डल यायेगु चिजय् जनतां साथ बीगु खः। जनता नायः जुयाः थ्व समस्या समाधान जुइ मखु। जनता उया अनुयायी जुइमाः, नायः धइपिं सरकार खः। सरकारं ठीक योजना हयाः जनतायात आह्वान यानाः अले इमित नापं यंकाः समस्या समाधान यायेमाः। अन धायेलक व हे दक्व तःधंगु परोपकार जुइ। यानाः हे परोपकार यायेमाः धइगु जिं चाहिँ नि अनुरोध याना का नि। छाय्धाःसा यक्व थासय् चाहिँ नि मनूत ग्वाः ग्वाः पिहां वनाः चाहिँ नि व मास्क छगूया भरं चाहिँ नि दक्व हे यायेत स्वयाच्वंगु अज्याःगु फेसबुकय् खनाच्वना, स्वयाच्वना, हला, गनं ला जुलुस वःगु हे खना, मास्क तयाः जुलुस वयाच्वंगु दु। व तसकं हे डेन्जर, तसकं हे रिस्क। गनं ला मास्क ततं ल्वानाच्वंगु नं स्वया फेसबुकय्, मास्क तयाः ल्वानाच्वंगु दु का। अज्याःगु नं स्वया। तसकं हे। हजुर, आः कार्यक्रम, झी थन आः टाइम सिधःगु जूगुलिं, आः थन जिं हानं छकः अन्तिमय् छकः विमला बज्राचार्यपाखें गुरु वन्दना, भीम बज्र बज्राचार्यपाखें भगवान शरण गुरु, अले कुमार केसीपाखें भगवान शरणम, अले लक्ष्मी महर्जनपाखें सुभाय् धकाः मेसेज दु। आः थ्व हे धयाः चाहिँ जिं न्हाचः थें छगू विश्व शान्तिया झीगु सकसिया भिंगु कामना यासें चाहिँ छगू मंगल पाठ यानाः थ्व कार्यक्रम क्वचाय्का बिज्यायेत चाहिँ जिं वन्दना यानाच्वना। दकलय् न्हापां मंगल पाठ याये धुनेवं हानं बिदा धकाः धाइ। थ्व नेपाल भाषा टाइम्सं गु थ्व ज्याझ्वः न्ह्याकल, उके जितः सःताः थ्व मौका छगू बिल, उयो यक्व यक्व चाहिँ नि सुभाय्। थ्व हे छगू परोपकार जुइ। आः जिं धयागु चिज गुलिसित चित्त बुझे जुल धाःसा वं अनुसरण याइबलय् परोपकार जुइ। अय्‌जूगुलिं नेपाल भाषा टाइम्सयात यक्व यक्व सुभाय् दु। अले गुलि नं चाहिँ नि स्वयाच्वंपिन्सं चाहिँ नि वन्दनानिसें कयाः सुभाय् बियाच्वंगु दु, सकसिगुं मंगल जुइमा धयागु चाहिँ नि आशिका यानाच्वनाच्वना। आः अन्त्यय् छगू तःधंगु विश्वास यायेनु, बुद्धया अनुभावं, धर्मया अनुभावं, संघया अनुभावं थ्व विश्वय् हित जुइ, मंगल जुइ धयागु झीसं आस्था विश्वास तयेमाः। वया अनुसारं बुद्ध धर्म संघया गुणानुस्मृति यानाः सकसिगुं मंगल जुइमा धयागु कामना याये। उइत नेपालय् यजंग माता ब्वनेगु धायेगु चलन दु। वया वाक्यद्वारा जिं न्हाचः सुरु यानागु खः, आः उकिं अन्त यायेगु स्वये। ये जङ्गमाश्चात्र तथैव स्थावरा, ते सर्वसत्त्वा सुखिनो भवन्तु। शास्तारमग्रं नरदेवपूज्यं बुद्धं नमत्यस्तु इहास्तु स्वस्ति। ये जङ्गमाश्चात्र तथैव स्थावरा, ते सर्वसत्त्वा सुखिनो भवन्तु। शान्तं विराग्रं नरदेवपूज्यं धर्मं नमत्यस्तु इहास्तु स्वस्ति। ये जङ्गमाश्चात्र तथैव स्थावरा, ते सर्वसत्त्वा सुखिनो भवन्तु। गणानामग्रं नरदेवपूज्यं संघं नमत्यस्तु इहास्तु स्वस्ति। थ्व भावार्थ खः। बुद्ध धर्म संघ दु। बुद्ध धइम्ह गज्याःम्ह धाल धाःसा शास्तारमग्रम। गुलि नं गुरु धइपिं दु, गुरुपिं मध्ये दक्वय् अग्रम्ह गुरु हे बुद्ध। अथें तुं धर्म धइगु छु ले धाल धाःसा शान्तं विराग्रम। कि झीगु मनयात शान्ति बीगु व हे तःधंगु धर्म खः। अकिं अज्याःगु धर्मयात नमस्कार। अथें तुं संघ, भगवान बुद्धया शिष्यपिं, गु गणपिं मध्ये अग्रगणपिं खः, शीलं सम्पन्नपिं खः, व संघयात नमस्कार। थुकथं बुद्ध धर्म संघयागु अनुभावं, बुद्ध धर्म संघयात नमस्कार यानागु कारणं व अनुभावं थन प्राणीपिं सकलें सुखी जुइमा धयागु थ्व सामान्य अभिप्राय थ्व खः। थ्व कथं सकसिगुं बुद्ध धर्म संघया अनुभावं, वसपोलपिन्त वन्दना यानागु कारणं व अनुभावं जगत हित जुइमा धयागु संक्षेपं परित्राण पाठ जिं क्वचाय्का। गुरुजुयात यक्व यक्व नेपाल भाषा टाइम्सपाखें चाहिँ यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थ्व थुकिं यानाः चाहिँ दक्वसित, जिमि स्वकुमि भाजु मय्जुपिन्त चाहिँ थुकिं लाभ जुइ धकाः जिमिसं पूर्ण विश्वास कयाच्वना। आः हानं छकः चाहिँ थ्व कुमार केसीपाखें साधु, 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 भरत बज्राचार्यपाखें वन्दना गुरुजु, सुनिल बज्राचार्यपाखें नेपाल भाषा टाइम्सयात सुभाय्, पुण्य डंगोलपाखें साधु, साधु गुरुजु धकाः धयाच्वन, धयादिल। अले सुलोचना मानन्धर धितालपाखें वन्दना नापं सुभाय् धकाः धयादीगु दु। गुरुजुयात यक्व यक्व सुभाय् व स्वकुमि भाजु मय्जुपिन्त नं यक्व यक्व सुभाय्। कार्यक्रम क्वचाय्का। वन्दना। मंगल।